भैया सबके प्रणाम बा। भोजपुरी श्रोता दर्शक के सभी के प्रणाम बा। अब भोजपुरी के गंदा बनावे वाला कुछ ऐसने सिंगर हमें जेकर नाम हम खुलेआम बतावतानी कि आज भोजपुरी पे अगर अंगुरी उठाता तो ऐसने सिंगर लोग खाते उठाता। हम नीलकमल के बड़ा इज्जत करत रहली, अब बाकी अब ना करब। केहू गायक के आज तक हम बोलनी ना, केहू गायक के हम कुछ कहनी ना, बाकी इनकर जौन बा ये हरकत देख के मन कर दलस कि हम बोल दी। आप लोगों से निवेदन बा कि गाना वीडियो के अधिक से अधिक शेयर करी ताकि नीलकमल के पता लगे कि केहू के बारे में कुछ गावे के कुछ कहे के का हो सकेला माजरा, उनकर समझ में आ जाए कि का हम बोलले बानी और का हम बोला तानी। आजकल लोग बोले वाला बड़ा कुछ पैदा हो जाता है हिट होवे खातिर चक्कर में। हमरा के हिट नहीं के होवे के बा, लेकिन केहू सिंगर के केहू अच्छा खासा एक एक्टर के हल्का बात नहीं के बा। जोन बोलले बाड़े सर बहुत गलत बोल देले वाले। अब रउआ लोग जानते बानी कि नीलकमल के अक्षरा के ऊपर गावे के का जरूरत रहे, पवन के ऊपर गावे के का जरूरत रहे, सब भोजपुरी के शान बड़े। और रउआ गलत कहले बानी तो हम गलत के संगे गलत करीला। और सुनी, हम भोजपुरी गायक शेर सिंह राणा खुलेआम रउआ सबसे कहतानी, एमे कोनो चोरी के बात नहीं खे। आई कैसे हम सुनाता रे नीलकमल, सुना बेटा। हर के तू तसराऊ पेटवे में से सीख के अइला सूर नीलकमल बेटा। हर के तू तसराऊ पेटवे में से सीख के अइला सूर नीलकमल बेटा। अब पेली जाइबा जेलवे में हो जाइबा बेसूर नीलकमल बेटा। अब पेली जाइबा जेलवे में हो जाइबा बेसूर नीलकमल बेटा। अरे कि तू तसराऊ पेटवे में से सीख के अइला सूर नीलकमल बेटा। अब पेली जाइबा जेलवे में हो जाइबा बेसूर नीलकमल बेटा। कि बनल बनावल इज्जत माटी में मिलैला, आहो की सटार समझदार का कैला। हाँ तो ये सुना बाबू कि इतना समझदार बड़ा तू का केले बड़ा है नीलकमल। हाँ बात के समझिया के गुस्सा लगल बा, सबका सब लोग क्रोधित हो गइल बा तोहरा ऊपर। अरे कि बनल बनावल इज्जत माटी में मिलैला, हो के समझदार इस टार का तू कैला। अरे गणिया में पड़ी डंडा, गणिया में पड़ी डंडा, टूटी है गुरूर नीलकमल बेटा। अब पेली जाइबा जेलवे में हो जाइबा बेसूर नीलकमल बेटा। औ जही चबैहा जाके खूबे चनाचूर नीलकमल बेटा। अब पेली जाइबा जेलवे में हो जाइबा बेसूर नीलकमल बेटा। भैया लोग के प्रणाम भाई, वीडियो खूब शेयर करी ताकि ऐसन गाना गावे के कोनो दूसर गायक के हिम्मत ना होके, केहू स्टार के, केहू गायक के, केहू भोजपुरी के अच्छा सिंगर के केहू लोग गरियावता, ऐसन करे के केहू के हिम्मत ना होके, ताकि कहे के लोग जान जाओ कि हम केहू के ऊपर उंगली उठाए तो हमरो ऊपर उंगली उठावाला पैदा हो जाए शेर सिंह के नियन। अब प्रणाम करतानी, आई वीडियो के खूब शेयर करी, खूब लाइक करी और जल्दी नीलकमल तक भेजी। अक्षरा सिंह जी के हम बहुत मानीला, दिल से उनकर सम्मान करीला, सबसे बड़ा उनकर सपोर्टर, सबसे बड़ा फैन बनी, अब बहुत ही सम्मान करीला। प्रणाम भोजपुरी के, भोजपुरी समाज के, ऐसा लोगन के धिक्कार बा। जय हो भोजपुरी समाज और भोजपुरी श्रोता लोग। नीलकमल बेटा तू अब गईला।